उसके बाप नै मरे घणे दिन भी कोनी होए, अर मन्नै तो न्यू भी ना बेरा अक मन्नै कड़ै जाणा है, के करणा है। मैं तो आज तक घर तै बाहर भी ना लिकड़ी, ना कदे कोई काम करया। घर में राशन भी खत्म हो गया, इब घर किस तरियां चालैगा? करूँ तो के करूँ मैं? माँ, के हो गया? होणा के होता है बेटी, वो ही जो आज तक गरीबां के लिए होता आया सै। तेरा बाप मरे पीछे कोई राह ना दिख रह्या अक मैं के काम करूँ, के नी। क्योंकि तेरा बाप जिया करता ना, तो उसनै मेरे तै कदे बाहर ना जाण दिया। वो हमेशा न्यू कह्या करता अक मैं कमा ल्याऊंगा, जितना कमावांगे उसे में खुश रहवांगे। लेकिन इब तू बता, मैं के करूं? माँ, जब भगवान नै चोंच दी है ना, तो चुग्गा भी देगा। अर हिम्मत राख, एक दो जगह जाओगी तो काम मिल जाएगा। भगवान पे विश्वास राख। अर मन्नै स्कूल में जाणा है, लेट होण लाग रही हूँ। जै थोड़ा घणा चून हो तो रोटी बणा दे। ठीक सै बेटा, जा, भीतर धरया होगा, लिया। ल्याऊं। इस बाळक नै कौण समझावै अक घर नै के बीत रही है अर के नी, समझ नी आता। के करांगे, के खावांगे? इसमें तो आटा है ही कोनी। माँ नै जाके के कहूँ, माँ फिर टेंशन लेगी। माए, आटा है ही कोनी। थोड़ा बहुत भी कोनी? बिल्कुल भी कोन्या माँ। मैं जा के आऊँ, पड़ोसियां तै मांग के ल्याऊँ थोड़ा बहुत अगर हो तो। तेरे ती रोटी जरूर बणा के खुआऊंगी। माँ, इब तो रहण दे बणाण नै, मैं मेरी सहेली गेल खा ल्यूँगी। अर आटा मिल जा तो तू अपणी बणा के खा लिए। ठीक सै बेटा। के खोट है भगवान म्हारा, बस यो ही अक गरीब हां। तन्नै तो एक छोरा भी ना दिया जो किते कमा खा लेंदे। छोरी दी सै, इब इसनै कित भेजूं अर कित नी। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। माँ की आँखों का तारा था, सूरज का था उजियारा। अरे कित मरगी, थोड़ा नींबू पाणी बणा ल्या नै, सर पाट्या जा है। और यो एक काम रह गया, नींबू पाणी बणा बणा के प्याई जाऊं। किसने कहा था तेरे ते इतने पी के आण की? कोई इसी चीज तो है कोनी अक भाई आज मिले है अर तड़कै कोनी मिले। हो ज्या बेसबरा देखती है, रोज का काम हो गया। न्यू शर्म आवै सै के? और रोहित, वो भी तन्नै हद तै काढ दिया। तेरे लक्षण देख देख के नै सारा दिन घरां कोनी बड़ता, ना उसका पढ़ाई में ध्यान है। हांडी जा वो इन्नै तै उन्नै। मैं न्यू कहूँ आराम तै बोल ले, क्यों कानां में तै लिकड़न लाग रही है तू, मेरा सर पहले ही पाट्या जाण लाग रहा है। अर छोरा की तो उम्र है हांडण की, इब नहीं हांडेगा तो फिर कद हांडेगा वो? मौज लेण दे छोरा नै। हाँ, या हांडण की उम्र सै, या कमाण की भी उम्र सै, ठीक सै। एक या उम्र हो है जो बाळक कामयाब हो ज्या है, अर इसे नै हांड हांड के खो देगा। वो तड़कै पी के वो भी आवैगा इस घर में, कदे तू न्यू सोचता हो? मैं तो चाहूँ न्यू, बाबू बेटा कट्ठे बैठ के पीवां। क्यों ढूंढ का नाश करण पै उतर रह्या है तू? के ज्ञान करेगा माणस? एक थामे सो के, दोनों भाइयां नै उधम सता राख्या सै, हैं? धरती पै और कोई कोनी के? तू के चाहवै है? तू सर में दर्द करण लाग रही, पहले ही सर पाटण नै हो रहा है। टूक खा रखे सै। टूक खा लिए थे मन्नै भाई धोरै। खा लिए थे तो फिर एक काम करे, नींबू पाणी असर कोनी करे, दो चार पैग और मार ले, ल्याऊं के बोतल ठा के नै किते तै? हाँ, या बात ठीक है। भाई धोरै जाऊं, दो पैग लेके आऊं, मिथुआसी भी उतर जाएगी और सिर भी सही फ्रेश हो जाएगा। अरे ओ डट ज्या महाराज, हाथ जुड़वा ले, क्यों ढूंढ का उठमा टिल्ला करे है तू? डट ज्या, काल नै किमे बीमारी बन जाएगी, वो स्यात मेरी चढ़नी है। किमे कोनी हो तेरे, सारी हाण यो कलेश रही जावै। मैं न्यू कहूं कित्ते कोन जाणा, घर तै बाहर लिकड़ गया ना तो ले मेरे तै बुरा कोई नहीं होगा, मैं घर छोड़ के चली जाऊंगी। तू चली जा घर छोड़, मैं भाई धोरै जाऊं। हे राम है, तू तो जमा ए न्यू कोनी। इसा ए बाप है अर इसा ए वो टींगर है। आज उसनै आण दे, ओए खाल तारूंगी फूकणिया तै। मैं बनाऊंगी आज इनकी खातर टूक, देखूंगी के खांगे। हाँ, ये ईंट ऊपर नै बगा दे भाई। हाँ। भाई। हाँ जी। मन्नै आड़ै किमे काम मिलेगा के? के काम करेगी? भाई, यो भाई जो करण लाग रहा है ना, वो ही कर ले। ये तो माणसां का काम सै भाई, लुगाइयां का काम थोड़ी होया है। भाई, या जो पेट की आग है ना, ना तो मर्द माणसां नै देखती अर ना लुगाइयां नै, या तो सब नै लाग है। तो मन्नै काम मिल जाएगा के आड़ै? मिल तो जागा, पर भाई 300 रुपया तै फालतू नहीं दूंगा। हाँ भाई, 300 रुपये बहुत है, 300 रुपये। बहुत सैं तो भाई लाग जा काम। ठीक सै भाई, के करणा मन्नै? फावड़ा पकड़ अर अपणे या मिट्टी ऊपर नै फेंक। ये ढंग तै कर काम है, तन्नै तो काम करणा ए ना आवै। करूँ भाई। ठीक चला कस्सी नै, इसकै दर्द ना हो। भाई, करण लाग रही हूँ। के करे है, तू तो किमे ना करे है। न्यू के काम चलेगा? तू तो काम की नहीं है भाई बिल्कुल। काम कर ले ढंग तै, नहीं जांदी रह। करूँ भाई। रुपया 300 लेगी, काम ना करे 3 रुपया का भी। काम करण को बेरो तन्नै सै नहीं, जांदी रह। 300 रुपया मांगे उरे। भाई, मैं काम कर लूंगी। हाँ, किसा काम करेगी, जांदी रह अपणे। भाई, मैं हाथ जोड़, मेरे बालक भूखे मर जाएंगे। जांदी रह अपणे घर नै ना, उरे कोई काम कोनी। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। आड़ै भी काम ना मिल्या, बेरा नी मन्नै किते काम मिलेगा के ना मिलेगा। करूँ तो करूँ के, समझ में ना आ रही, छोड़ के चला गया अगला। राम राम भाई। आ गया। हाँ, बोल रहा। न्यू कर, पाछे बैठी है, गिलास ठा ल्या। कित, रसोई में है? हाँ। देखते ए जीभ काट जाए है, के तावले नै बूझी है, रसोई में है। कद्दे न्यू नहीं कहवै कि भाई आज ना चाहिए। आजा। आ गया भाई। सिर दुख यार, सर नै घणी होगी। जिसा चाहिए उसा बना ले। रमगी खून में या भी। रमगी, इसमें ना तो नींद कोनी आती। अरे तन्नै तो आ जाती होगी। तेरे धोरै तो बहू सै भाई, म्हारै तो तेरी भाभी भी मरगी ना। सवेरे ही खोली बैठा है, सवेरे ही खोली बैठा है। अच्छा, सांझ ने कहेगी दो बन जाए। बात तो या भी ठीक सै। फिर? यार, वो तेरी बहुड़िया ने दिमाग खराब कर दिया। क्या हो गया? होवे के था, वह रंडी रोणे। बोले, सुबेरे पहले पीण लाग जा है, छोरा भी बिगाड़ दिया, आप बरगा छोरा बना दिया, आगे इसने ये काम करने। क्षत्रिय, बालक क्षत्रिय होया करें। इब उसने कौन समझावे? कुछ ना समझाना, मेरे आली दवाई पकड़ ले। मैं तेरी भाभी के देख्या नहीं करता, दो उठती के मारया करता, दो बैठती के मारया करता, गज रहा करती। सही करया करता, मन्ने यो काम करना पड़ेगा। हाँ, आप ठीक रहेगी फिर। मैं बोल्या उसते, नींबू पानी बना दे, मेरा सर दुखा है। बोली, जा दारू पिया, तेरा भाई दूर चली जा, भाषण देने से। नींबू तो ना हो, आराम इससे तो होगा। नींबू तो थोड़ा सर ने ठंडा कर देगा, हैंग कर देगा, या ब्लड सर्कुलेशन बढ़ा दे है। न्यू फूल सा खिला दे। बीड़ी बाड़ी दे रहा है। अच्छा, मेरे को तो बीड़ी तो ना ले रहा मैं। दारू पिया पीछे बीड़ी नहीं पी ना, इतने भी कोई स्वाद नहीं। दारू ये भी नकली देण लागे साले। नकली कोन्या, दो पैग दिखे पाछे सब गेम नकली दिखे यार। अरे औलाद मा ना मिलाओ ना, तो भाई फिर वो औलाद भी नकली दिखण लाग जा है। ना छोरा अपना सौ का सौ। हाँ। सारे अपन ले गुण। ते भी काम ना मिल्या मन्ने। बेरा नी राम ने किस्मत में के लिख राख्या सै। छोरी भी स्कूल में तै आवेगी भूखी मारी। वा भी आके रोटी मांगेगी। मैं के कहूंगी और के नहीं, कुछ समझ में नहीं आ रहा मेरा। आंटी, के बात हो गई? आप रोण क्यां तै लाग रहे हो? कुछ ना बेटा। ना, कुछ तो बात है। किसे ने किम कही क्या आप तै? बेटा, नीचे आले तो जब खावेंगे ना, जब यो राम बख्शेगा। राम ने इतनी माड़ी बना राखी सै, किसे तै कुछ बताण जोगी भी ना छोड़ राखी मैं। तो किम बात भी होई होगी आंटी, बताओगे एक बार? बेटा, तेरे तै बता के नै क्यों तेरे दिल ने भी दुखी करूं? मैं तो दुखी हो ही रही सूं। ना ना आंटी, मैं किम्मे दुखी कोनी हूँ, और जिसी मेरे तै मदद होगी ना, उसी मैं करूँगा। तू सच में मेरी मदद करेगा? हाँ आंटी। बेटा, तू मन्ने किते काम दवा दे। आंटी, के कहण लाग रहे हो आप? इस उम्र में काम करोगे के? घर में और कोई कोनी आपका? हाँ बेटा, कोई भी कोन्या। तेरा अंकल 2.5 महीने पहले खत्म हो गया और उसके बाद में खाण का एक दाना भी कोनी घर ने। और मेरी 13 साल की छोरी है, वा भूखी मरती रहे। सॉरी आंटी, मेरा मतलब यो कोन था कि मैं आपने दुखी करूं, और मन्ने कोन बेरा था आपके हस्बैंड गुजर गए, पर मैं जरूर किते न किते बात करूंगा आपके काम की। ठीक सै बेटा। आंटी, जे आप बुरा ना मानो तो एक बात कह दूं? क्या बेटा? म्हारे पड़ोस में है ना, एक आदमी जो मेरा काका लागे है, और थोड़े दिन पहले उसकी मिसेज भी एक्सपायर हो गई थी। आप है ना, उसके गेल ब्याह कर लो। किसी बात करण लाग रहा सै बेटा? इस उम्र में ब्याह? पागल हो गया के तू? आंटी, मैं सही तो कहण लाग रहा हूँ। और नू तो इसमें दिक्कत है के है, उसका भी घर ना कोई कोनी, और आप भी नू कहो कि आपका घर आला एक्सपायर हो गया था, सुथरा घर बस जाएगा दोनों का। और सुनो, आपकी बेटी ने बाप का साया मिल जाओगा। ना बेटा, कौन किसे बिराणे खून ना अपनावे है, तन्ने बेरा है ना? कोई ना अपनाता। किसी बात करण लाग रहे आंटी, छोरे तो फेर भी प्रॉपर्टी के हकदार हो जाया करें, छोरी कोनी। छोरी का तो ये धर्म हो है, अर अगला ब्याह त्यागी घाल देगा उसने तो। बेटा, न्यू तो मन्ने या बात अच्छी कोनी लागी, पर मैं मेरी बेटी खातर यो कदम ठाण ने तैयार हूँ। न्यू बता, मन्ने कड़े जाणा पड़ेगा? जाणा कित्ते कोनी आंटी, आप है ना आज शाम ने मन्ने इसे जगह पे आड़े मिलियो, मैं उस अंकल ने लेगी अर उरे आ जाऊंगा। ठीक सै बेटा, मैं तन्ने आड़े मिलूंगी। खाण ना तो आधा पड़ेगा। माँ, रोटी खा जाना। पा ग्या घरे। थमने के गुलगुले भावैं सैं, खाया आंदा जड़ा जा रहा था उड़े। पार्क में तो जा रहा था यार, दोस्तां धोरै। एक तो तेरे यार दोस्त हैं अर एक तेरा बाप के हैं, बाकी और तो सारी दुनिया हांडै है नुए गू खाती। ठीक सै, घर ना भर लिया कर अर पढ़ाई पर ध्यान दे ले छोरा, मैं तन्ने आखिरी बार कहूँ हूँ। पढ़ण लाग रहा हूँ, नंबर कम आवैं जिद कहियो। अच्छा, मन्ने तो दिखदा है ना तू, हैं? पाछे के कहूंगी, फिर मरण चाल पड़ोगे। अर मैं तो फेल हो गया, ये पहले मन्ने घर के तासेंगे, फिर फांसी खा जाओगे। हे मेरे राम, तू तो सोचे न्यू री मैं फेल हूँ। मैं सोच रही हूँ, मैं सोच रही हूँ, मैं सोच रही हूँ, मैं सोच रही हूँ के, हैं? आज पाछे कंगन काट दूंगी मैं। जब मन्ने दोबारा इस घर तै बाहर लिकड़्या दिख्या ना, तेरा बाप तो काबू आंदा कोनी, पर तन्ने काबू करना जाणू हूँ मैं। समझ गया? मैं जमा दुखी कर राखी हूँ, खा जाऊंगी जहर अर तन्ने भी दे दूंगी गैल। तो थारा सारा का जोर मेरे पे क्यों चाल है? मैं तो इसे मारूंगी, नाक्कां में को खून आओगा, कदे स्याणा बनता हो तू। कोई ना माँ, मार ले बाबू, ना हो इतने इतने, बाबू ना जाण दे एक बे। बाबू ए करेगा तन्ने काबू में। तेरा बाबू ए करेगा, वो सपेला सै अर मैं नागण। ठीक सै, वो बीन बजाओगा अर मैं उसका बीन के लहरा पर नाचूंगी। करेगा बाबू काबू में। तो फिर इसमें मेरा के दोष है, मन्ने क्यों बीच में लियो हो? मैं न्यू कहूँ, इस घर में जब तक मैं हूँ ना, ठीक है, इतना टूक मिल रहे हैं तन्ने टाइम पर। जिस दिन मैं मर गई या घर छोड़ के चली गई ना, आंख्यां में को ढीठ आऊंगी मेरा बेटा का है। ध्यान राखिए। और देख ले वो तेरा ताऊ सुरते, हांडै है दुखी होंदा, उन्ने टूक भी कोनी। स्याणा बण रह्या सै यो, भीतर ने मर ले। जाऊं हूँ। जाऊं सूं। और आलू के परांठे खागा के? कोनी खां, खुआ दी बाबू ने। मैं ल्याऊं सूं सेक की, फिर देखूंगी ता क्यूकर कोनी खां। पहली दही बधाओ, फिर परांठा खुआओ, कौन सी बात हुई यार? आज तड़के तो इसे चूतरा बैठी थी। अरे फिर इब तै आई, कितनी देर होगी बैठे? के बेरा, तड़के तो इसा मुंह बना रही थी, पूरा लगा सुआरे थे, न्यू बोली मैं आ जाऊंगी, कोई दिक्कत कोनी। देखिए, यही सै के? हाँ, यही है अंकल। आ जाओ आंटी जी, बैठ जाओ। ना बेटा, मैं खड़ी है, ठीक। राम राम जी। राम राम जी, राम राम। बताओ के करना आंटी फिर? बेटा, सवेरे बात हो तो गई थी अपनी। अरे जब इस तै बात होगी थी, मन्ने भी तो पता लागे कौन सै, के परिवार सै। जी, बात इसी है। मैं जो परली कानी में पुलिस लाइन कोनी, उड़े झुग्गी झोपड़ियां में रहा करूँ। अच्छा। और मेरे हस्बैंड 2.5 साल पहले, और मेरा 13 साल की एक बेटी है। बेटी? हाँ जी। फिर बेटी तो भाई मैं क्यों पालूंगा, दूसरे के गू ने मैं क्यों लेके जाऊंगा? तो अंकल, पालनी थोड़ी है, ब्याह की घाल देंगे एक दो साल में, चुप हो जाओ आप। हाँ, कोई दिक्कत कोनी। नहीं, अगर आपने ऐतराज हो तो। ना, कोई ऐतराज कोनी, ये बूझें थे बस, इस मारी बोल पड़े। अरे चल ठीक सै, राख लूंगा बेटी ने भी। बहुत बहुत धन्यवाद आपका, जो आपने मेरी बेटी थी सहारा दिया। और आप चिंता ना करो, मैं आपके सारे घर का काम कर दूंगी। जिस पर रखोगे ना, उस पर रह लूंगी। डांगरां सारा काम आवे अंकल जी ने? हाँ, मन्ने डांगर ढोर का सारा काम आवे है, और घर का भी सारा आवे मन्ने काम करना। मैं सारा काम कर दूंगी जी थारे घर का। हाँ तो ठीक सै फिर। मेरे भी बीरबानी थी, वो एक्सपायर होगी। वह भाई है एक, उसकी बहू है, और तू हो जाएगी तेरी छोरी, चार पांच आदमियां का परिवार हो जाएगा। ठीक सै जी। हाँ, तो फिर देख ले, कद आण का विचार सै तेरा? देखणा के? मंदिर में माला घाल ले जांगा अर ले चालूंगा तन्ने। चाचा, वो सारा ही मंदिर रहे, हल्ले कर लो उड़ै, दोनों जणे आ तो रहे हो, ला मैं फोन पे मैं छोरी ने। हाँ, हाँ, छोरी भी चालेगी ना, क्यों ना, तू जागी तो छोरी नहीं चालेगी? छोरी नहीं। चिंता ना करो, आपकी छोरी इनकी भी बेटी है, इनकी भी किमे न किमे लागदी होगी। ठीक सै जी, तो काल। ठीक सै, फिर काल आ जाएंगे हम। कड़ै आणा है? उड़ै मंदिर में आ जी। ठीक है। इब भी सोच ले, तन्ने किसे तरह की कोई आपत्ति तो ना है? ना जी, कोई आपत्ति ना हमने। ले तो फिर। बस, बस, बस। भगवान का आशीर्वाद ले ले। चलो, आजा भाई। आजा। हाँ। आई तो मौका दे दे, गैल गैल हो रहा। भाई पार्टी। पहला बाल्टी पड़ लेण दे, सान पार्टी ले लिए। ठीक सै, तो फिर मैं चालूं? हाँ, जा। हाँ। ए, तू आते लोट गई, महारानी सै किते की, हैं? काम देख ले, कई दिन हो गए झाड़ू लागे घर में, पोछा भी कर ले, अर वे बर्तन मैं तो खाऊं सूं अर गेर दूं सूं, उनने धो ले। सुणो के, बाळक है या, पर आज तक इसने कदे घर का काम ना कर लिया, मैं कर लूंगी सारे काम। चिंता ना करे, तेरे लायक भी काम सै, वो तेरा काम तू करे अर इसका काम या कर लेगी। आजा, चल। छोरी खड़ी है आड़ै। तै खड़ी रहण दे छोरी ने, कर ले काम, चल। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। माँ की आँखों का तारा था, सूरज का था उजियारा। धोखे से उसको मरवाया, क्या था उसका कसूर? देख, इस माणस ने के बदी तार रखी है, पा ग्या घर? हैं? हांड आया, खा आया धक्के? क्यां के धक्के खा आया? काम सर जा रहा था। के काम जा रहा था? एक तन्ने ही काम सै बस, मन्ने तो कोई काम ए कोनी होंदा। मन्ने काल ए नू कही थी, मेरी माँ के आसंग कोनी, अर एक बार मिल के आणा है। तन्ने तेरी माँ की देखी, मेरी कोनी देखी? मैं भाई का ब्याह करवा के ल्याया। इस उम्र में? हाँ, इस उम्र में। के हो गया? ले, अपणे छोरा ब्याहण जोगा हो रहा है, अर वो इब बुढ़ापा में परथे करवाता हांडै है। अरे, एक लाचार लुगाई थी बेचारी, उसने आदमी मिल गया, भाई का घर खुल गया, इसमें बुरा के? एक आधी तू और ले आता फिर, तेरा भी खुल जावे रे। माथा खराब तो करे ना, ठीक सै, लुगाई है, लुगाई। मैंने मेरे ब्याह का जिक्र सुना। हाँ। कर ले परथे। तेरा बाप ने तो आड़ै मैरिज ब्यूरो खोल रख्या है ना। देख ले बाबू, छोटी छोटी बातां पे मारी जागी। बता, ब्याह का जिक्र तो करया था। शिकायत भी देख किसका लगाओ है, जो होश में कोनी रहता। छोरा का हाथ लगाने की जरूरत नहीं है। या चम्मच मन्ने दे। तू उठा के लिया है, हैं? मन्ने बेरा तू क्यां तै ल्याया सै। तेरा मार मार के तेरा मुंह लाल बना दूंगा, जो छोरा का हाथ लगाया तो। गाम की लुगाइयां हो ना, नू कहीं छोरा उभरदा कोनी, नू कोनी उभरदा छोरा। या डायन आ रही, या उभरण दे जिब ने। जहर ल्या दो तेरे दोनों बाप बेटा। जहर, जहर लागी रहेगी सारी हाण। घेटी में गूठा दे दियो सारी हाण ने। जा, भीतर ना टिकड़े खा ले होगी ना। अरे हट जा। प्रीति। हाँ। के कर बेटा? कपड़े की तह करूँ थी। तू ना कर, मैं कर दूँ। ना माँ, बाबू फेर छो में आओगा, नू कहेगा, तेरा काम तेरे ते ना होता। कोई बात ना बेटी। माँ, अपना तो वो पुराना वाला घर ठीक था, ओड़े जी तो लाग जाया करता, और उरे, उरे तो मेरा जी घबराया जाए और डर लाग्या जाए, जणु तो मन्ने यो घर पाड़ेगा। के बोलण लाग रही सै? उड़े वो घर रहण का था के? अर आड़े देख, आपां ने कितना अच्छा घर मिल्या है। और तू के चाहवै सै, मैं दूसरा घर ना काम करती हांडूं? आड़े दो टाइम के टूक तो सै खाण ने, और उड़े नू भी ना बेरा था कि आज रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी। माँ, जब बाबू तने इस तरिया ते अंदर ले जा ने, मने कती अच्छा ना लगता। इसा है, तन्ने इन पै चढ़ा पड़न की कोई जरूरत ना सै, समझ में आई बात? काम तै काम रख्या कर तू अपने, और ऊँ भी थोड़े से दिन बाद मैं तेरा एडमिशन करा दूंगी स्कूल में, अपनी पढ़ाई पे ध्यान दिए। और जा, यो काम मैं कर लूंगी। माँ, बाबू फिर छो में आओगा कि तेरा काम तू ए कर ले। ये बाड़ा सै कोनी, कह दी ने। ठीक सै, मैं तो जाऊँ। बुरा तो मन्ने ही बहुत लाग्या, पर करूँ के? इब मन्ने यो ठप्पा भी तो लगवा लिया, अक मन्ने दोबारा ब्याह कर लिया। ये तो सुख हो दुख हो, सब इसे घर में काटने पड़ेंगे। अरे, टक्कर मारती चाल, दिखता कोन्या? बाबू, दिख्या कोनी। क्यां का बाबू? कुण बाबू? हैं? मैं तेरा बाबू ना सूं, तेरी माँ का लोग सूं, समझ गई? पर तेरा बाबू ना हूँ। अरे, दूसरे की खेदुआ ने मैं पालूंगा, हैं? के बात है? जवानी काबू में ना रह रही, टक्कर मारती लागी चालण। ना। हैं? ना बाबू, इसी कोई बात कोन्या। ये हो गया, हैं? क्यों बच्चे ही इतनी? कोई बात ना, ठीक सै यो। प्रीति, प्रीति, की हो गया? रोण क्यां तै लाग रही सै? माँ, बाबू। ये तो कुछ बात भी हुई होगी, बाबू बाबू करण लाग रही सै, बता तो दे। माँ, बाबू। के तेरे बाबू ने बुलाऊं के? ना माँ, वो मेरा बाबू कोन्या, मेरा बाबू तो मर गया। के बोलण लाग रही सै तू? पागल हो रही के? तन्ने बेरा ने, मेरा उस आदमी के लिए ब्याह होया सै, और इब यो ही अपना घर सै और वो ही तेरा बाप सै। ना माँ, तेरा ब्याह जरूर होया है, लेकिन मेरा बाबू कोन्या। जब मेरा बाबू होंदा ने, तो वो काम कोन करता। वो काम कोन करता? के मतलब सै इस बात का? तू के बोलण लाग रही सै? माँ, मेरे बाबू ने मेरे गेल गलत काम करया है। तू झूठ क्यां तै बोलण लाग रही सै? तू पागल होगी? तू इस घर ने तोड़ना चाहवे ना? ना माँ, मैं अपने घर ने क्यों तोड़ना चाहूंगी? मेरा ही परिवार है यो। तेरा परिवार होता ने तो इतना बड़ा इल्जाम कोन लगावै तू। ना माँ, मैं सच कहण लाग रही हूँ। और तेरे चाहे यकीन ना होता ने, तन्ने बेरा मैं तेरी कदे भी झूठी कसम ना खाऊं। प्रीति। के बन गया था इब? शर्म आई थोड़ी बहुत तन्नै? वा तेरी बेटी की उम्र की थी, उम्र की के थी, बेटी ए थी। मैं तन्नै अपना पति मान्या करती, पर तू तो पति के नाम पे हैवान निकल्या। के चाहवै है? हैं? छोड़ दो मन्नै। आवाज नहीं सुणी। तेरे तै सहारा दिया है। अर रही बात उसकी, ना वा बेटी और ना बेटी जिसी। मेरे कोई बेटी नहीं है। अर जब ढंग तै नहीं रहना हो ना, तो बोल, इब्बे करूँ तेरा काम है, रोटी पाण नै तो ही न राख ल्यूँगा। मन्नै ना बेरा था अक आप इतने नीच इंसान हो। नीच? नीच? बताऊँ नीच के हो है? बताऊँ के हो नीच? बताऊँ के हो है? हैं? अरे, बताऊँ नीच के हो? कहिए एक बार। छोड़ दो। कहिए। छोड़ दो। कहिए। छोड़ दो, हाथ जोड़ूँ आपके आगे। नीच कहेगी? स्याणी, जो हो रहा है ना, चुपचाप देखे जा, अर जो सांस काढण की कोशिश करी, तो तेरा दाब के टीटुआ अड़े दाब दूंगा गड्ढा खोद के, समझ गई? कुछ, कुछ, कुछ। चल, भाग। कित घूमे यार तू? मैं तो पार्क में गया था भाई, तू कित जाण लग रहा है? अरे मैं पार्क में ही जा था, आया घर में तो दिमाग खराब हो गया। चल। भाई, दिमाग खराब तो मेरा कर रखा है, रहने दे। उड़े पार्क में बैठ के बात करेंगे। कत्ती जीना हराम कर दिया, फिर न किसी रांड दे भाई। अड़े, अड़े बैठ जा। ये के बढ़िया जगह नहीं। ये बता, के बीमारी होगी तेरे जी ने? भाई, आंधा ने के चाहिए? दो आँख। अरे। घर ने जाऊं सूं, रांड कदे सीधा माथा नहीं बोले, कदे नू नहीं दो बात प्यार तै बतला ले। तेरी गलती है। मेरी गलती? जै नू कदे थप्पड़ ना मारी, मैं तो रांड के से बोलते फड़ाक, फड़ाक, न्यू डरना गजर है वो। तेरी भाभी थी, कदे सांस काढ़या? ये भी आ रही, सांस काढ़ दो भी। भाई, ये मेरा के समाधान? के चाहिए तने? बोल, मैं बैठा, मैं वही चीज तेरे ते हाजिर कर दूंगा। भाई, भूखा ने तो दो रोटी चाहिए। बस, इतनी सी बात। अरे भाई जी, वह चल, इब्बे रोटी सब्जी कती ताजी बनवा दूंगा। अरे भाई, तू समझ यार, मैं के कहना चाहूँ, मैं ब्याह आवे अर ना ब्याह, समझ यार भाई। मतलब, तेरा आम चूसने जी का। हाँ। बोल तो। तने मोटा चौसा आम चाहिए, अरे छोटी आम्बी चाहिए? बोल तो, बोल। भाई, पेट भर जा। पेट तेरा इब्बे भर दूंगा। न्यू कर। मैं तेरी ढाल गिरावट कोन्या, तेरी भाभी मरे पाछे भी तने कदे मैं लावे नहीं लागण दिया तेरी बहू के। इब आ रही है ना, हाँ। दोनों माँ बेटी हैं। हाँ। चल तू तेरा जिस ते जी मिल ले, तू कार्रवाई बिठा ले। बोल। चलो। नहीं बेचा। अरे, सुना है के? क्या हो रहा है? न्यू के इस तरह खड़ी? कुछ ना। हाँ? न्यू कर, भाई आया है, तो उरे ने आ जा। के? उरे ने आ जा तू। क्यों? क्यों? क्या करोगे? नहीं, नहीं। तू? जबान लड़ावे है, के करोगे? चेतन, मेरा हाथ ना लगावे। के करेगी? के करेगी तू? हैं? के करेगी? बोल ले, छोड़ दो। तू के करेगी, तू बता। के करेगी तू? छोड़ दो। बोल तू। बोल। बोल। के करेगी? मैं न्यू कह रहा, चुपचाप खड़ी हो, बाहर, बाहर चल। बाहर चल। छोड़ दो, छोड़ दो। चल। हाथ छोड़ो, बता रहा। छोड़ दो, छोड़ दो मन्ने, छोड़ दो। चाचा। प्रीति? गेट खोल दे। के काम है तन्ने? मन्ने तो काम सै के ना सै, वो मन्ने बेरा कोनी। एक बार गेट खोल। ना, तू मन्ने आड़े बता के काम सै। मैं न्यू कहूँ एक बार गेट खोल दे। के काम है, आड़े बता ने। चिल्लावे क्यों सै? न्यू बता, या प्रीति पेट तै क्यूकर है? हैं? के चल रहा है इस घर में? मेरा घर चाहे किमे भी चालो, तन्ने के मतलब है? मैं देख, प्यार तै बूझूं हूँ, हम भी पड़ोस में ही रहवां हाँ। ये रोज च्यां च्यां सुणे है, रोज मारा कुट्टी थारे, रोज का रोणे धोणे, ठीक है? मैं घर नै ना आंदी तो इसका मतलब यो कोनी अक मन्ने क्यां का बेरा कोनी। अर यो के है यो? कवारी छोरी सै या। खोल एक बार। किमे भी हो, कह दी ना जद के कोनी बड़ना। और आ ना जाइए आज के बाद म्हारे घर नै। हेलो जी, थाने तै बोल रही हूँ। हाँ साहब, एक बार मैं अता पता भेजूँ हूँ आपने, आप इस पता पर पूग जाओ। हाँ, अरे बहुत कुछ गलत होने लग रहा है, 6-7 महीने हो गए मैं देखण लग रही हूँ। हाँ, छोरी है एक, और वा प्रेग्नेंट है, कवारी है लेकिन वा। हाँ, उसकी माँ ने कुआड़ बंद कर लिए। आप आ जाओ जल्दी। के ढंग करके मानेगी माँ, अपने घर में तो कब्जा करे राख्या था, इब औरां नै भी कोनी छोड़ेगी। मैं न्यू कहूँ, चुप हो जा तू। ले यार, तन्ने तो ये थप्पड़ पा रहा है। जब दिमाग खराब हो ना, बोल्या ना करे, ये थोबड़ा ना बंद रख ले। तो आड़े के बाबू रोक राखे तन्ने? अरे रुक जा, थोड़ी सी देर रुक जा, पुलिस आण लाग रही है, फिर तन्ने सारा बेरा पाट जाएगा। पुलिस? चाची, अचानक तो क्यां तै बुलाया था, के बात होगी इसी, बताओगे किमे? पर पुलिस क्यों आवै है? पहला सवाल पूछ लियो। छोरी कोनी है प्रीति, ये पेट तै सै। तो इसका तो ब्याह ही कोनी करा। हाँ जी। आगे साहब, साहब गेट कोनी खोलण लाग रही है और वा छोरी भी भीतर ही रोक राखी है। के दिक्कत होगी? मन्ने इनका 6 महीने हो गए, ठीक है, और उस टाइम तै इनका डेली रोण धोण की, मारा पिटाई की डेली आवाज आवै थी। मैं फिर भी मन में सोची कोई पड़ोसी पड़ोसी है चल रहा है, वो मेरा जेठ सा ही है, दारूखोरा सा, वो माँ पी पा के रोला कर देंदा होगा, ठीक है, क्यों इसका बाप भी इसा ही है, दारू पी के मारना कूटना, इनका खानदानी नशा ही मस है। चुप हो जा तू। और वा छोरी, वा 4-5 महीना तै बाहर ही कोनी लिकड़े थी। आज कुदरती मेरा उरै नै आणा हो गया, वा बाहर झाड़ू लगावै थी, इसको बड़ा ए पेट आ रहा है। मन्ने तो ऐसा लग है कुछ न कुछ तो चल रहा है इस घर में, पर के चल रहा है वो मन्ने कोनी बेरा, वो तो आप पता करोगे ना। कैसी बात कर रहे हो मैडम, शादीशुदा है, पेची तो नेचुरल है। यही तो दिक्कत है साहब, कि वा शादीशुदा कोनी, नाबालिग है, कवारी है वा। और रिश्ता इसने करवाया था, मैं कोनी जानती। जी, मन्ने रिश्ता गलत समझ के कोनी करवाया था, मन्ने तो नू करवाया था कि बेचारी वा भी एकली थी, अर यो चाचा, यो भी, इसकी घरआली मर गई थी, जिब करवाया था मन्ने तो। यो के करण का चक्कर चाल रहा थारा यो? मन्ने कोनी बेरा, आप गेट खुलवा के ना। साहब, राम राम। राम राम। पुलिस म्हारे घर में? तू उरे के करण लाग रही? मैं थारा भांडा फोड़न आई हूँ। अरे तू बोड़िया के भांडा फोड़ेगी तू म्हारा? कौन सी बोड़िया? नशा में हमने किमे दिखे सै के? तू घणे चौधर के फार्म क्यों भरे है? अपने घर में चल। ए साहब, म्हारा पिटाई क्यों करो साहब? किस तरीके से बात करे तू? हैं? अब मेरी घरआली है यार, ठीक बात करे हम। अब बोड़िया भी ठीक सा आराम। ओ, गेट खोलने दे। मनीता, मनीता। के सब है यो? ए, मेरी घरआली है साहब। देख लो साहब। या कौन है? या ये छोरी। बेटी। तेरी के लगी? हाँ, ये की बेटी है। अच्छा, या तेरी पत्नी, या इसकी बेटी, तो फिर तेरी के लगी? मतलब या गेल्या लेके आई थी ना, मेरी कोन्या। तेरी भी तो बेटी लगी ना? बुढ़िया, डरे मत। सुन, मैं तेरे साथ सूं। मेरी बात सुन, पुलिस आ रही है ना, तो जो भी कुछ है तो सारी सच सच बता दे। बता। आज तो बोल दे, अक इब भी गूंगा ही मुंह कान देखी जागी। तन्ने के कर दिया यो? देखो बेटा। मैं के कर दिया? या बात मेरे तक बुझे है। और तू चुप हो जा। चुप। या बात ने एक बार इस आदमी तै और इस तै बूझ। तू भी? हाँ, यो भी। जब मेरी बेटी के लिए गलत काम करया करते ये, पर मेरे मार पीट के मेरे कमरे तै बाहर काढ दिया करते। कानां में किलकी सुण्या करती और अपने कान बंद कर लिया करती। के करूं, मजबूर हो गई थी, मार पीट करया करते मेरे गेल्या, डरया करती मैं इनते। आप डरो मत नहीं। तू एक बात बता, तू माँ सै, तेरे डर ने तेरी बेटी की जिंदगी खराब कर दी, नरक बन गई। और इस तै बढ़िया तो मर जाती और इसने मार देती, कम तै कम आज यो तो कोनी होवे रे। मेरे उस टाइम पे किम्मे समझ में ना आई और ना मैं इतनी हिम्मत जुटा पाई अक मैं मेरी बेटी का अपने हाथां तै गला घोट दूं या अपना आप ने मार दूं। के करती, मजबूर हो गई थी। मेरा आदमी मरया, मेरे तै रंडेपा भी ना काट्या गया और ना इतनी हिम्मत कि खुद कमा के ने अपनी बेटी ने पाल ल्यूं, तो मन्ने इसके गेले ब्याह करया। मन्ने ना बेरा था अक यो हैवान है, और यो हैवान है, तो मैं भी तो माँ कहलाण के लायक कोनी। आंटी जी, आपने यो सब छुपा के इनके हौसले बुलंद करे हैं। आपने बेरा है ना, जुर्म करण आला भी और सहण आला भी, दोनों गुनहगार होया करें। अरे इन तै बड्डा गुनहगार मैं हूँ जी, जो मन्ने इन दोनों का बिचौला बन के ब्याह करवा दिया। साहब, कोई बात ना, मैं समझा दूँ म्हारे घर की बात। खड़े हो जा, खड़े। घर की बात सै इब भी, और तू शर्म कर, जै तेरे भी बेटी होती ना, वा भी ओडे होती। इसने बेरानी कोख तै जन्म ले रख्या है, तो इसका मतलब ये थोड़ी ना है कि ये बेटी कोनी किसे की। तू घणे चौधर के तू चुप रह। फालतू बोलेगा, हैं? साहब, मार पिटाई क्यों करो हो? फालतू बोलेगा के? साहब, गलती हो गई। मैं थाने में चाल। इसे बाप की उम्र लिया करता ने, इसे की पैड़ियां पै चालै था ने, चाल ले, जा इब तेरे बाप के गेले, देख ले के गुल खिला दिया। समाज में किते मुंह दिखाण जोगे कोनी रहे। ले पकड़ तेरे नाम के बैंगड़े, इन्ने पहर लिए तू, मर्द कहलाण का तो लायक कोनी तू। थू है थारे दोनों भाइयां पे। अरे बेशरम है। माफी मांगू। माफी? टेंशन ना ले, माफी तन्ने थाने में दूंगा मैं, और बढ़िया तरीका दूंगा, और बढ़िया धारा लगा के दूंगा। अरे नू बता, थोड़ी बहुत शर्म थी थारे अंदर, हैं? अरे कोड बालक सै या, अरे के कहे, मेरी बेटी ना लागती। अरे तू, तेरे जैसा बाप भी ना बन सकता। अरे घटिया आदमी। इन तै के बात करनी साहब? चलो। आंख्यां आगे तै ले जाओ। चल। हो सके इतने दिन ना फांसी की सजा दियो जी। बिल्कुल फांसी मिलेगी। अर तू ए औरत, नू कहा करे, काली अर दुर्गा दोनों आई है। एक कम तै कम शस्त्र उठा लेती हाथ में, काली बन जाती। नू कहा करे, बालक ऊपर आँच आवे ने, सारी दुनिया तै लड़ जाया करे माँ। माँ वो योद्धा होवे है, अर तू एक कायर बुजदिल है। इसकी माँ के लेण के लायक है? एक काम कर, अड़ै तै लिकड़ जा, इस तै पहला मैं अपना आपा खो दूं। या छोरी आज तै मेरी है, मैं पालूंगी इसने। ठीक है, मैं इस समाज में रहने के लायक कोनी। मैं भी अपना आप ने कानून के हवाले करती हूँ। माँ। इसका क्या होगा? इसका कुछ कोनी होवे। ओ तेरा मामा बाहर जो रहे है विदेश में, मैं उससे बात कर लूंगी, इसने उड़े भेज देंगे। माँ, फिर आप ही भी जाना। हाँ, चलना पड़ेगा। मुंह दिखाण जोगे तो किते रहे कोनी।